या पोरादेवीर नंगारा बदल हमारो काई केणो छेनी। बंजारा समाजेर काशी छ करन आपण सेज केरेचा, वात खर। पण जर नंगारा भावनेती समाजेरो उद्धार हे जायवाळ र, जर नंगारा भवन बांधेती समाजेरो उद्धार हेतो, तो तम हम गोरमाटी सेर से जो नंगारा भवने लार लाग जाते नी। आणि वो शेगामेरे माई, पंढरपुरेरे माई, ये लोक निधी देईनी काय रे? वो शेगामे माई निधी दच, पंढरपुरे निधी दच, काशीन निधी दच, पण वोत एकांदी कार्यक्रम लच को? पच गोरमाटीर पोरादेवीन जर निधी देरेच, आणि वोतच जर ये मुख्यमंत्री, पंतप्रधान लोक आरेच, वंदुरो लारेरो इंटेन्शन, उद्देश काई छ मालम छ? अरे बा, ये देशेन शिक्षणेर गरज छ का कशेर गरज, तम दर्शक ठरायन चावच नी। कारण ताणी घंटी चावच, घंटा चावच, आजच ठरालो। आयवाळे काळे माई तमार हमार बालबच्चा साटा तोडेशिवाय पर्याय रेवाळ छेई। आणि नरेंद्र मोदी हो, चाहे पंतप्रधान उजी दुसरो कोई आयो, तरी ये देशे माई जते लगू तमारो आरक्षण अबाधित रेईनी, वोते लगू तमार गोरमाटीरो काई खरो छेनी। कारण ताणी ये पर विचार करो, विमर्श करो दर्शक। आता थांबूचू, मग नंतर बोलू ता उजी।